ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र मन म पाइप के माध्यम ले पीए के साफ पानी देवाय के 100 दिन के अभियान के शुरुआत करिन। नवा रायपुर अटल नगर के पुलिस मुख्यालय म राज्य स्तरीय साइबर पुलिस थाना शुरू होगे हावय अउ सबो पुलिस रेंज मुख्यालय म घलो जल्दीच साइबर पुलिस थाना शुरू करे जाही। अउ प्रदेश म ग्रामोद्योग ले बने जिनिस के खरीदी म अब आम लोगन ल 10 प्रतिशत के विशेष छूट दे जाही। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। महात्मा गांधी ह 3 अक्टूबर 1947 के प्रार्थना सभा के बाद सत्य अउ सत्याग्रह के बारे म अपन विचार प्रकट करे रिहिन। मैं देख रहा हूँ कि हमारे मुल्क में काफी जगह पे आज सत्याग्रह चलता है, ऐसा क्या? तो मुझको बड़ा शक है। जिस जगह पे वो कहते हैं सत्याग्रह चलता है, वहाँ सचमुच वो सत्याग्रह है कि दुराग्रह है? ऐसा हमारे मुल्क में हो गया है कि एक चीज का नाम ले लो, लेकिन काम तो उससे उल्टा ही है। और आज जो कोई भी आदमी, भले पोस्ट ऑफिस के हो, टेलीग्राफ ऑफिस के हो, रेलवे के हो, या तो देशी राज्यों में हो, कि जिस जगह पे वो सत्ता लेने की कोशिश कर रहे हैं। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह काली स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र मन म पाइप के माध्यम ले पीए के साफ पानी देवाय के 100 दिन के अभियान के शुरुआत करिन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह 29 सितंबर के जल जीवन मिशन लागू करे बर ग्राम पंचायत अउ जल समिति मन बर मार्गदर्शिका जारी करत ये अभियान के शुरुआत करिन। अभियान के दौरान राज्य अउ केंद्र शासित प्रदेश ला ये निश्चित करना हे कि जल्दी ले जल्दी ग्राम सभा म ये संबंध म प्रस्ताव पारित कराए जाए। ये मिशन के उद्देश्य बछर 2024 तक ग्रामीण भारत के हरेक घर म नल के माध्यम ले पानी पहुंचाना हे। एमा माईलोगिन अउ लइका मन ऊपर विशेष ध्यान दे जावत हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि आत्मनिर्भर भारत कार्यक्रम म पूरा विश्व के भलई हावय। ओमन ह आत्मनिर्भर भारत के लक्ष्य ला पाए म मदद बर शोधकर्ता अउ शिक्षाविद मन ला नेवता दीन हे। काली संझा वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले वैश्विक भारतीय वैज्ञानिक सम्मेलन म प्रधानमंत्री ह किहिन कि भारत ह अभी कतकोन सुधार लागू करे हे, जेखर ले उद्योग अउ शिक्षा जगत म नवा मौका मिलही। ओमन किहिन कि भारतीय विज्ञान के समृद्ध इतिहास ला बढ़ाए के जरूरत हे। प्रधानमंत्री ह विज्ञान के पढ़ई बर लइका मन के रुचि बढ़ाए के अपील करिन। वैभव सम्मेलन ला बौद्धिक प्रतिभा मन के संगम बतावत श्री मोदी ह किहिन कि सम्मिलित प्रयास ले शोध बर सुग्घर मौका मिलही अउ समृद्धि के दुवार खुलही। नवा रायपुर अटल नगर के पुलिस मुख्यालय म राज्य स्तरीय साइबर पुलिस थाना शुरू होगे हावय। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले ए साइबर थाना के उद्घाटन करिन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि प्रदेश म होवइया साइबर अपराध ला रोके बर पुलिस विभाग डहार ले बने पहल होए हे। एखर ले कतकोन प्रकार के साइबर अपराध ला सुलझाए म मदद मिलही। संगे संग दूसर पुलिस थाना मन म घलो ए बारे म जरूरी मार्गदर्शन मिल सकही। मुख्यमंत्री ह साइबर थाना ला लोगन मन ला साइबर अपराध बर जागरूक करे के निर्देश घलोक दिन, जेखर ले ओमन ला सोशल मीडिया के माध्यम ले होवइया अपराध अउ धोखाधड़ी से ओमन बच सकंय। विशेष पुलिस महानिदेशक आर.के. विज ह बताइन कि राज्य साइबर पुलिस थाना डहार ले बड़े मामला ला पंजीबद्ध करके ओखर जांच करे जाही अउ साइबर अपराध के दूसर प्रकरण मन सामान्य थाना म पंजीबद्ध होही। बताए गे हवय कि सबो पुलिस रेंज मुख्यालय म घलो जल्दीच साइबर पुलिस थाना शुरू करे जाही। केंद्र सरकार डहार ले पारित कृषि संशोधन विधेयक के विरोध म प्रदेश के आने-आने जिला मुख्यालय म कांग्रेस के पदाधिकारी मन डहार ले धरना प्रदर्शन करे जावत हे। कोंडागांव जिला के केशकाल म पार्टी पदाधिकारी मन ह संशोधन विधेयक ला निरस्त करे के मांग ला लेके अनुविभागीय अधिकारी राजस्व के कार्यालय म राष्ट्रपति के नांव ज्ञापन सौंपिन। उहें, मुंगेली जिला म घलो कांग्रेस कार्यकर्ता मन ह कृषि संशोधन विधेयक के विरोध म एक दिवसीय धरना प्रदर्शन करिन। ए दौरान कांग्रेस नेता मन ह अनुविभागीय अधिकारी मन ला राष्ट्रपति के नांव ज्ञापन सौंप के ये संशोधन विधेयक ला निरस्त करे जाए के मांग करिन। दूसर कोति, भारतीय जनता पार्टी ह कृषि संशोधन विधेयक ला किसान हितैषी अउ आत्मनिर्भर भारत के दिशा म महत्वपूर्ण कदम बताइन हे। महासमुंद लोकसभा क्षेत्र के भाजपा सांसद चुन्नीलाल साहू ह पत्रकार वार्ता म कृषि संशोधन विधेयक के बारे म विस्तार ले जानकारी दिन अउ किहिन कि ए विधेयक के लागू होए ले किसान मन मजबूत होही। ओमन आरोप लगाइन कि समर्थन मूल्य ला लेके विपक्ष डहार ले भ्रम फैलाए जावत हे। उहें, राष्ट्रपिता महात्मा गांधी अउ पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय लाल बहादुर शास्त्री के जयंती के मौका म कृषि संशोधन विधेयक ला लेके जन जागरण अभियान म भाजपा डहार ले महासमुंद म वेबिनार कराए गिस। ये मौका म मुख्य वक्ता के रूप म पूर्व विधायक रूप कुमारी चौधरी ह किहिन कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कोरोना संक्रमण के बावजूद 20 लाख करोड़ रुपया के आत्मनिर्भर भारत बर आर्थिक पैकेज के घोषणा करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले कबीरधाम जिला म आदिवासी समूह मन ला सामुदायिक वन अधिकारी पत्र अउ सामुदायिक वन संसाधन अधिकार पत्र दीन। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि राष्ट्रपिता महात्मा गांधी के सपना ला साकार करे बर राज्य सरकार ह ग्रामीण अर्थव्यवस्था ला मजबूत बनाए खातिर सुराजी गांव योजना लागू करिन हे। अइसने वन क्षेत्र के निवासी मन के आजीविका के साधन बर अब सामुदायिक के संग वन प्रबंधन के घलो अधिकार दे जावत हे, जेखर ले जंगल के सुरक्षा तो होही, संगे संग वनवासी मन बर आय के साधन घलो मिलही। प्रदेश म ग्रामोद्योग ले बने जिनिस के खरीदी म अब आम लोगन ला 10 प्रतिशत के विशेष छूट दे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली महात्मा गांधी के 151वां जयंती के मौका म ये घोषणा करिन। विभागीय अधिकारी मन के अनुसार ग्रामोद्योग के अंतर्गत आने-आने प्रकार के कपड़ा, मास्क, सैनिटाइजर, गोबर ले बने गमला, दिया संघरा दूसर कलाकृति मन के विक्रय करे जाथे। आम लोगन कोरोना संक्रमण ले सुरक्षा बर उपयोगी सामग्री ग्रामोद्योग ले खरीद सकत हें। प्रदेश म ग्रामोद्योग सामग्री के विक्रय ला बढ़ावा दे बर अउ नौ ठन ग्रामोद्योग सामग्री विक्रय केंद्र शुरू करे जाही। ये केंद्र रईपुर, दुरूग, बिलासपुर, अंबिकापुर, जगदलपुर, बैकुंठपुर, कोरबा, राजनांदगांव, सक्ती अउ दंतेवाड़ा म खोले जाही। कोरोना संक्रमण ऊपर नियंत्रण ला देखत दशहरा परब के दौरान आने-आने जगह म रावण के पुतला दहन करे के संबंध म राज्य शासन डहार ले दिशा निर्देश जारी करे गे हे। रईपुर अउ जांजगीर चांपा जिला कलेक्टर डहार ले जारी आदेश के मुताबिक पुतला दहन कार्यक्रम बर आयोजक मन ला शपथ पत्र दे म ही अनुमति दे जाही। उहें, कंटेनमेंट जोन म पुतला दहन के मंजूरी नइ होही। 10 फीट ले जादा ऊंचाई के पुतला दहन नइ करे जा सकही। संगे संग पुतला दहन कार्यक्रम म समिति के मुख्य पदाधिकारी समेत 50 ले जादा मनखे शामिल नइ हो सकही। सांस्कृतिक अउ दूसर जम्मो प्रकार के आयोजन ऊपर रोक रही। 75 दिन तक चलइया विश्व प्रसिद्ध बस्तर दशहरा कोरोना संक्रमण के बावजूद घलो ए बखत परंपरा अउ विधि विधान के संग मनाए जाही। ए संबंध म बस्तर राज परिवार के सदस्य कमलचंद भंजदेव ह किहिन कि कोरोना संक्रमण ले बस्तर घलो अछूता नइ हे। ओमन ह लोगन ले बस्तर दशहरा पर्व म भीड़ नइ बढ़ाए के अपील करिन हे। अवइया 16 अक्टूबर के काछनगुड़ी म पूजा विधान के संग कलश स्थापना, विधान जोगी बिठाई अउ ओखर बाद रथ परिक्रमा ए बछर घलो परंपरा के अनुसार होही। एखर अलावा दूसर रस्म घलो परंपरा अनुसार होही। अउ अब थोरकुन समाचार सार म। प्रदेश म महिला अउ बाल विकास विभाग डहार ले 1 ले 30 सितंबर तक पोषण माह के आयोजन करे गिस। एमा प्रदेश भर म पोषण ले जुड़े 70,66,000 ले जादा कार्यक्रम कराए गिस। राज्य ग्रामीण आजीविका मिशन म 62 ठन पद म भर्ती बर दस्तावेज के परीक्षण 12 अक्टूबर ले करे जाही। मिशन के वेबसाइट म ए बारे म सबो जानकारी मौजूद हे। अउ महासमुंद जिला के ग्राम सिरगिड़ी म हिरन के शिकार के मामला म पांच झन आरोपी मन ला गिरफ्तार करे गे हे। अउ अब सुनव बापू के प्रिय भजन। वैष्णव जन तो तेने कही जे पीर पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कही जे पीर पराई जाने रे। पर दुखी उपकारे करे आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ह स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र मन म पाइप के माध्यम ले पीये के पानी देवाय के 100 दिन के अभियान के शुरुआत करिन अउ प्रदेश म ग्रामोद्योग ले बने जिनिस के खरीदी म अब आम लोगन ला 10 प्रतिशत के विशेष छूट दे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।